बाबू ह मछली ल बनाना हे बोलत हे, वो जल्दी से ओला चाय पानी दे देथंव, तहन मोला अच्छा हे, मोर बहू ऐसे कहिके मोला ज्यादा सब्जी खाए बर बोलही। जल्दी जा। ए गा, मोर छोटे बहू मोर चाय पानी के अच्छा खाए लागथे। हाँ, जनवरी फरवरी में टमाटर के साग सब्जी पूरा सस्ता हो जाथे। बोले ओला टमाटर लाबे कहिके, अब लाइस नहीं, तेला जाके देखो। हाँ, ला दे रहे, लाए हवे एक करेट, जाथंव चटनी पीसूं। अच्छा। रुको जरा, सबर करो। अच्छा। चल ददा, काल कन के मैं ह मछली सुखो रहे तेन सूख गिस होही, तेला निकाल दो। ए तो मोर बायां हाथ के कामे निकालना। अच्छा। ये क्या है? उहा रात भर म अतना ऊंचा हो गे। काय बजत हवय अब्बड़? ये काय अब्बड़ बाजत काजत बर कूदत हस? दे सुपल तो निकालत हवं। फिट नइ हे, तेला अमरे नइ सकत हस। ए ले। अरे मत, मैं काल कन के मछली सुखोय रहे, लगत हे चीर मन हा उ ले गे बीन के। शाम को पतरू राम डोकरा आइस, मैं ओला का बताहूँ, मछली पकड़ के लाइस, तेला चीर मन उठा के ले गे, पकड़ के ले गे ओला। अब मोला का जवाब दूहूँ? हाँ, 10 मिनट नहीं हो बाहरे, फिर पूरा कचरा कर गे। फिर उहू डहर ला साफ करना हे, जात हूँ, इतिल पहली कर। हाँ, 6-7 साल हो गे फलत हे ना कहीं, अब पूरा रोज के रोज सुबह शाम कचरा बस निकलत हे, धमेला धमेला। अब ज्यादा होही तेल कटवाहूँ, तहन चूल्हा जलाहूँ सब्बो लकड़ी ला। अच्छा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। अउ वो एक झन महारानी हमर देरानी हा, दिन भर खुसरे, दिन भर घुसे घर म, समरथ होही, काम वाम तो कुछ करना हे नहीं हे। या, या। अई आगे जाबो। हाँ, कल मैं 4 किलो मछली नहीं लाए रहे। हाँ। ते काट कुटा के भूंज भुंजा के आज बनाए बर सामान लेके आए हों बर। हाँ, ले ठीक हे, रख सामान ला। बाजार गे रहे, मस्त आज शाम के बनाना हे। हाँ। कैसे गा? हाँ, चलो। बाबू ह मछली ल बनाना हे बोलत हे, वो जल्दी से ओला चाय पानी दे देथंव, तहन मोला अच्छा हे, मोर बहू ऐसे कहिके मोला ज्यादा सब्जी खाए बर बोलही। जल्दी जा। घर में नहीं बैठते बाबू, छइहां म पंखा म, नहीं, धूप म बैठे। नहीं लगा बेटी, यही जगह बना, छाँव हे बने, यही जगह बैठे हम आए थे। हाँ, ले दे सब्जी भाजी में ले जा घर अंदर। हाँ, ये दे, ले जा। हाँ, जात हूँ लेकर। हाँ। ये गा, मोर छोटे बहू मोर चाय पानी के अच्छा खाए लागथे। हाँ, कल के गा बाजार से मैं 4 किलो मछली लाए रहे, ते कहाँ रखे ते जात हूँ देखा। जात हूँ देखूँ मैं। जात, अति जावा साले। जेती जावा का? ए, ये दे, जहाँ का। जाओ देखा, है ना? जाओ देखा, जाओ तो था। मछली देखा होगा, कैसे का, कतना पन काटे हे। जाके देखूं तब तो पता चलही गा। ए पूजा, ए पूजा, कहाँ हे? का होगे बाबू? कल मैं 4 किलो मछली पकड़ के लाए रहेंव, ते काट कुटा कहाँ रखे? ओला सामान लाए हंव बाजार ला, मस्त ओला बनाना हे शाम के कहिके। मस्त सब लाए हंव, अउ कल ये सामान लाए हंव, अउ मस्त एकदम फ्राई में, तेल में मस्त फ्राई करके बनाना हे, मतलब बनाए बर हे आज शाम का। हाँ। हाँ, कहाँ रखे ओला, हैं? ओला काली कन के मैं साफ सफाई करके ऊपर में करे रहे हंव। सुखो हे मतलब धूप में? हाँ। अच्छा। अच्छा। चीर ह ले गे, आज सुबह कन देखे त। नहीं, देखा था। तो आँखी कती रहे, काबर नहीं देखा थे त, हैं? 4 किलो लाए रहे हंव मैं, हैं? मस्त भूंज भुंजा के बनाना मस्त तेल में फ्राई करके, ऐसे करके, हैं? वो माँ सामान भी लाए रहे हंव, पैसा खर्चा हो गया, हैं? कहाँ हे? चल तो बता तो, हैं? चीर ह खा दिस होही, देखा दिही जग सुखोय रहे हंव। काबर नहीं देखा थे त, हैं? ओह चीर ह नहीं खात होही कि मैं सुखोय रहे हंव। देखा था चीर, हैं? त तैं का कहत हे, हैं? हैं? जब चीर ले गे, त लेगिस हे, त तैं का कहत हे, हैं? काम करत रहे हंव। आवाज भी ला आवाज। जब चीर लेगिस हे, त का कहत हे, हैं? गाय में घुसे स्नो पाउडर, लिपस्टिक लगावत हे, सज, हैं? कोई लिपस्टिक विपस्टिक नहीं करत रहे, समझे? अकिन नहीं तो दीदी मन ला बुला दे, पूछ ले। ए वो दीदी, आ तो वो। पूछ लो ओकर मन जग, मैं काम करत रहे हंव। का होगे? का होगे? या, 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 देखा तो पहलवान आवत हे। देखा तो नहीं, दू ठो पहलवान आए। आय? है ना, आय? दीदी, एला बता तो मैं कतना खतरनाक हंव तेन ला। तैं कतका खतरनाक हस तेन ला बता, नानचिक हस तेन ला बता। बता, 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 बता। तैं मोर मजाक उड़ावत हस, हाँ, बौनी हे कहिके। इही जगह हाथ धो ले, त मोर ले बौनी हो जाबे। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। तेन हा, तिल हा, अभी मन आपन होके झगड़ा होवत। मैं मछली ले मस्त तेल में फ्राई करके एकदम खाई टिप के लाए हंव सामान मन आज। तेन मन हा अपने अपन झगड़ा होवत। देखा? ज्यादा जबान मत चला। नान नान सुखरू सुखरू वाला मछली लाए हस, कोरिया पाए कस ला, अउ 4 किलो लाए हंव कहिथस, मांग मांग के लाए रहे हव सब ला। हे प्रभु, हे प्रभु। मांगी ना कस। राम कृष्ण जगन्नाथ प्रेम। आता कहा थे, का बताऊं, ये मैं बता काट ले। ये हा, वो 4 किलो मछली ला, तिल ला खवा दी, मोए जग जबान लगावा। देखा था तो दे, बहू मन ला, ये आपके हाथ माही तो तक बछुई हो जा पिलो। हाँ। देखा था, देखा था जो मोए लगा, मोए लगा, जबान चलावा थी। डोकरा, मैं तोला बतात हंव। चल तो चल तैं। ए, रुक तो, काबर मारत हस? चल, चल तो चल तैं। अभी मजा आएगा ना भिड़ू। मोर जग साले ला, का जइसे, मैं बने 4 किलो मछली लाए, वो बिना हड्डी के, मैं तो तेल में खा के, एकदम भून भांज के मैं खाए के, वो बिना हड्डी के मैं लाए। आज ले, लेके से अच्छा लेगन दे। तिल ला खवा दे, मछली ले खा ले, हाँ। अच्छा। आज घर के सब काम काज, बाहरी उहरी है, चावल उवल, पोताई उताई, लिपाई सब करवाहूँ। चल तो महूँ जाऊँ, जाके देखा।